ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन खे नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहिया आहियूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8 स्कंद जे 12 अध्याय में ॾिठो हो त श्री विष्णु भगवान महादेव जी के मोहिनी रूप जो दर्शन कराइन था, जंहिं ते महादेव जी मोहित थी पवन था। सभई चओ जय श्री कृष्णा। ऐं उन महासुंदर स्त्री जे पोयां भोग विलास करण जी इच्छा रखी भॼण लॻा। तंहिं वक़्तु कामदेव बि मौक़ो ॾिसी भॻवान शिव शंकर भोलेनाथ खे पंहिंजे कब्ज़े में करे छॾियो ऐं श्री विष्णु भगवान जे मोहिनी रूप खे ॾिसी भोलानाथ एतिरा त मोहित थी विया जो हुननि पंहिंजी सॼी सिद्ध बुद्ध विसारे छॾी ऐं हू उन मोहिनी रूप खे पाइण जी अभिलाषा रखी वेठा। सभई चओ जय श्री कृष्णा। तंहिं बाद विष्णु भगवान ॿुधाइनि था त इंसान चाहे केॾो बि वॾो हुजे, केॾो वॾो योगी जती हुजे, लेकिन तंहिं बाद बि हू कामदेव खे पंहिंजे वस में कॾहिं बि नथो करे सघे। सभई चओ जय श्री कृष्णा। अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8 स्कंद जो 13 अध्याय शुरू करे रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे 8 मनवंतरनि जो वर्णन। प्यारा भक्तों, श्रीमद् भागवतम महापुराण साहिब जे 8 स्कंद जे 1 अध्याय में ऐं 5 अध्याय में पाण शुरू वारनि 6 मनवंतरनि जी कथा ॿुधी। अॼु पाण वधीक उन ई कथा खे अॻिते वधाईंदासीं। हरे कृष्णा। श्री सुखदेव जी चयो त हे राजा परीक्षित, हिकिड़ो मनवंतर यानी 71 चोकरी जुगनि ताईं इंद्र राज करे थो ऐं सभु कंहिं मनवंतर में परमेश्वर हिकिड़ो अवतार धारण करे थो जो दुखदाई अधर्मियनि पापियनि राक्षसनि खे मारे धर्म जी रखिया करे थो। चिरंजबूर रखेश्वर जी उमिरि हिकिड़े मनवंतर जी आहे। ब्रह्मा जीअ जे हिकिड़े ॾींहं में 14 मनवंतर थियनि था ऐं 14 इंद्र राज करे गुज़रियो वञनि था। सो 6 मनवंतर जी कथा मां तोखे ॿुधाए चुको आहियां। हाणे 7 मनवंतर जी कथा ॿुध त भूसवान जो पुट श्राद्ध देव नाले जो वर्तमान आहे। हिन मनवंतर में अछवाक ॿिया मनुअ जा 10 पुट ऐं बृहस्पति रखेश्वर ऐं पुरंदर नाले इंद्र थी कश्यप जीअ जी अदिति नाले स्त्रीअ मां पैदा थिया। हिन मनवंतर में परमेश्वर वामन अवतार धारण कयो हो। उहा कथा मां तोखे विस्तार सां अॻियां ॿुधाईंदसि। 8 सावरन नाले मनु ऐं निर्मीक ऐं ॿिया उन जा पुट हुआ ऐं अस्पताल ॿिया देवता ऐं बली नाले इंद्र ऐं देपत ॿिया सप्त रखेश्वर थींदा ऐं श्री नारायण जी सारभभूम नाले अवतार वठी देवलोक जो राज इंद्र खां खसे राजा बलीअ खे ॾींदो। 9 दक्ष साबरन नाले मनु ऐं भूत खेत वग़ैरह उन जा पुट थींदा ऐं मारीच ॿिया देवता ऐं अभूत नाले इंद्र ऐं दत्त ॿिया सप्त रखेश्वर थींदा ऐं ऋषभ देव भगवान जो अवतार वठंदो। 10 ब्रह्म साबरन नाले मनु ऐं भूखन ॿिया उन जा पुट ऐं हर्षमंत ॿिया सप्त रखेश्वर थींदा। सत्या ॿिया देवता ऐं स्वाभूमन नाले इंद्र थी परमेश्वर अमूर्त नाले अवतार वठंदो। 11 धर्म साबरन नाले मनु ऐं अनागत ॿिया उन जा पुट भंगम ॿिया वग़ैरह देवता थींदा ऐं बेदर्त नाले इंद्र ऐं उरुन ॿिया सप्त रखेश्वर थींदा। नारायण जी धर्म सुनेट नाले अवतार धारण कंदो। सभई चओ जय श्री कृष्णा। 12 रुद्र साबरन नाले मनु आहे।
जंहिंमें देव वामन ॿिया उन जा पुट थींदा, राजधामा इंद्र, हर्त ॿिया देवता थींदा, पुट मूरत ॿिया रखेश्वर ऐं सिद्धा नाले अवतार भगवान जो थींदो। 13 देव साबरन नाले मनु, जंहिंमें चित्रसेन ॿिया उन जा पुट थींदा, सुक्रम ॿिया देवता थींदा ऐं दूस पुट नाले इंद्र ऐं निर्मेक ॿिया सप्त रखेश्वर थी परमेश्वर जोगेश्वर नाले अवतार वठंदो। 14 इंद्र साबरन नाले मनु आहे, जंहिंमें गंभीर ॿिया उन जा पुट, पवित्र ॿिया देवता, सतच नाले इंद्र ऐं अग्नि ॿिया सप्त रखेश्वर थींदा। हिन मनवंतर में बरूबान नाले परमेश्वर जो अवतार थींदो। 14 मनवंतर ब्रह्मा जी जे हिकिड़े ॾींहं में गुज़री वञनि था। उन रस्ते ई सहस्त्र चतुर युग जे कुल्प जे गणप कई वञे थी। प्यारा भक्तों, 14 मनवंतर जे गुज़रण खे पाण हिकिड़ो कुल्प चऊं था। सभई चओ जय श्री कृष्णा। अध्याय 14 इंद्र ऐं ॿियनि देवताउनि जी कथा। राजा परीक्षित एतिरी कथा ॿुधी श्री सुखदेव जी महाराज खां पुछियो त तव्हां तमामु चङी कथा परमेश्वर जी ॿुधाई, हाणे दयाल थी इहो ॿुधायो त मनु ऐं ॿिया पंहिंजे राज में कहिड़ो कमु कनि था। श्री सुखदेव जी चयो त हे राजा, सभु कंहिं मनवंतर में मनु ऐं मनुअ जा पुट सभु परमेश्वर जी आज्ञा मूजिबि हिन पृथ्वी ते परिक्रमा यानी सैर करे धर्म जो रिवाज पखेरीनि था। देवताऊं यज्ञनि जा हिसा, आहुतियूं ऐं पूजाऊं हासिल कनि था। राजा इंद्र दैतन खे मारे टिनी लोकनि जे जीवन जी रक्षा करे थो। सप्त रखेश्वर जोग साधी ऐं जेके वेद गुप्त थी वञनि था तिन खे संसार में प्रगट कनि था ऐं पाण भगवान जो अवतार धारण करे दुष्ट ऐं अधर्मियनि खे मारे गऊ ब्रह्मण ऐं हरिय जे भक्तनि जी रक्षा करे थो। अहिड़ी तरह 14 मनवंतर में इहे ॻाल्हियूं थियनि थियूं ऐं जुग पहले में इहो ई परमेश्वर काल रूप थी सभिनी जीवन खे मारे थो। दुनिया जा माण्हू पंहिंजे नंढनि ऐं वॾनि जी मौत ॾिसण ते बि परमेश्वर जी माया में पइजी पंहिंजी मौत जो ख़्यालु लायो था छॾीनि। जीअं तलाउ जो पाणी ॾींहों ॾींहुं सुकंदो थो वञे, तीअं आदमीअ जी उमिरि बि गुज़रंदी थी वञे, लेकिन हू पंहिंजे मरण जे ख़्याल खे विसारे कुझु बि सोच परलोक जो नथो करे। तंहिं करे आदमीअ खे घुर्जे त राति ऐं ॾींहुं पंहिंजो मरण यादि रखी बुरो कर्म न करे ऐं परमेश्वर जो ध्यानु ऐं सुमरण कंदो रहे, जंहिंमें संदसि परलोक ठहे। एतिरी कथा ॿुधाए श्री सुखदेव जी चयो त हे राजा, जेको माण्हू उन्हनि 14 मनवंतरनि जी कथा ॿुधी सुबुह जो उन्हनि जो ध्यानु कंदो, तंहिंखे धर्म में ज्ञान प्राप्त थींदो। देवताउनि में बि परमेश्वर जी शक्ति आहे, उन्हनि जे ध्यानु करण सां बि पाप लही वञे थो। सभई चओ जय श्री कृष्णा। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 8वें स्कंद जो 14 अध्याय संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चओ जय सिया राम। राधे राधे।